कहाँ जाए, कहाँ नहीं जाए, तइसे लगथे गा। ए साले काम बूता काम कुछू नहीं हे, करे जाए त काज काम बूता ल करे जाए, तइसे लगथे। अउ काम में जाथों त कामो तक नहीं लगे। ए साले रोज के रोज इही परेशानी हे, समझ नहीं आथे यार। चल, पारा मोहल्ला डहान ले घूम फिर के आ जाथों। कइसे का सियान? हाँ। एक तो बकरा उकरा के रेट ह हाथी बढ़े हे, मुर्गा के रेट ह बढ़े हे, मछलियों के रेट बढ़े हे। हाँ। एक तो काम धंधा करत हन, जेतका कमात हन, साला मन ह माड़बे नहीं करत हे। हाँ, खाए भी ना। खाए भी ना। हाँ, मन ह नहीं माड़त हे। हाँ। खवैया घर के आदमी हन गा। हाँ, बिल्कुल भाई। नहीं। हाँ। होना ही होना। अरे, तो ऐसे भी डरुआ आदमी है, हाँ। ओकर बिना मन तो मन नहीं माड़े। हाँ, नहीं। भूंजी में काम चलाय ल पड़त हे गा। हाँ। शिक्षा आदमी। अरे जय जय श्री राम जी। जय जय श्री राम। ओ भैया। भाई भैया, ढोल ढोल। भाई के घूमत फिरत आत हों गा। अरे, मन विचार करके पहुंचे रे भैया, तहूँ होगा। अरे का करबे साले, काम धंधा में जाथों त काम धाम लगबे नहीं करे, करे जाए त का काम ला करे जाए, तइसे लगथे। हाँ। समझ नहीं आथे। अरे हमन एक ठो सलाह करे हन। आय? एक ठो सलाह लेवत हन, जे भाई तीनों हमन बैठे रहेन ना। हाँ, हाँ। एक ठो विचार करत हन अब। अच्छा, ये विचार ल तुम्हर सब चीज ला छोड़ो भाई। हाँ। एक ठन बात ह मोरो दिमाग में आगे हे। हाँ, हाँ, ले तहीं बता। तहूँ मन तो ऐसे खाली पीली घुमैया फिरैया आदमी, हाँ, आदमी हाँ, हाँ, हाँ। त एक ठन मोर कर आइडिया हे जी। हाँ, बता भाई। अरे दादा, कोई तालाब उलाब खरीदबो। हाँ, हाँ। तालाब उलाब खरीद के मच्छी धंधा, मच्छी उत्पादन पालन वाले धंधा पानी करतेन का? वही चीज हम उनको साथ नहीं है। ऐसे का? हाँ, वही चीज रख। अच्छा, हाँ। सुन ना भैया, मैं का तो बर्मन भैया के ना, हाँ। तालाब तो हे का का? है, है, है। है ना? हाँ। वही ला ले लीन का? वही ला ले लेथन, है ना? अउ बीज भाग में डालबो, हाँ। अउ सब अपन अपन का, हाँ, देख रेख करैया, हाँ। सुनता सलाह होके, हाँ। करबो भाई। ओसरी ओसरी पारी चौकीदारी करबो। चौकीदारी। हाँ, एक महीना करिथे, हाँ। त आठ दिन तय रहिबे, आठ दिन ओ रही। बस, बस। चार झन हन हमन। हाँ, हाँ। चारों झन के मतलब 8-8 दिन करबो त एक महीना पूर गे। आराम के साथ में हो गे। हाँ। नहीं, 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 नहीं। है नहीं भाई? बचत रही। हाँ। हाँ। त एमे खर्चा तालाब अउ बीज भात में त हमन चार झन हन ना, हाँ। त एक एक झन ला ना 10-10 हजार रुपया लगही। अरे दे दे बोले, दे दे, खा दे वो। काबर? बन जाए। या बीज डालबो कोई तुरंत ही निकले नहीं। हाँ, हाँ। जब तक के माल ह छोटे से बड़े नहीं हो जाही, फिर फायदा ही कहाँ मिलही गा? हाँ। अरे धंधा करत हन ते जोरों पे करबो। हाँ। अउ जोरों पे छाती करके हाँ। बोबो, मारबो, पीटबो, हाँ। कूटबो। अरे खाबो करबो, निकलबो खरी पैसा हगा ओमा। अउ मार्केट में ले जाके बेचबो। हाँ, अउ देख रेख ले बराबर ढंग से करना धरना हे भाई। हाँ। देखो, अगर कोई रंगे हाथ पकड़ा गे, हाँ। कोई मछली चोरी करत, हाँ। त साले ल ना, हाँ। वो धर के भाटा के भरता बना के कुचरबो। बिल्कुल। ठीक है भैया, हाँ, अरे, जब पैसा ले खरीदे हन चार के बीच हे, हाँ। अउ कोन होथे साले चोरी करने वाले? नहीं, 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 है ना? नहीं, नहीं, नहीं। मोर तो ना, अगर ये कदम ल उचात हो तो भाई, हाँ। अउ कोई चोरी चारी कोई करिस, चाहे हम होन, चाहे कोई हो, हाँ। ओकर तो ना, हाँ। गोड़ हाथ ला धर के बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। साले खूने खून कर डालबो। हाँ, ये हमारे है ना भाई? हाँ भैया, हाँ। त भाई, एक एक झन ला 10-10 हजार पड़ही। हाँ, हाँ, चलो, हाँ। अभी जमा करो। हाँ, ले, ठीक है, मैं फिर घर ले के आवत हूँ भाई। तुम 10 मिनट बैठा। त सुन ना, दूजे भैया, हाँ। मैं तो रखे बर रखे, पैसा धर के लाए हूँ। हाँ, हाँ। ये ले, रख ले रे, ले, पैसा निकल। हाँ, मैं ये ले आत हूँ, घर ले आ। ले, घर ले आ। हाँ, घर ले आ। जल्दी से आओ भाई। हाँ, हाँ। हाँ। धरे बर महूँ ना, हाँ, हाँ। 10,000 रुपया घूमे फिरे निकले रहे हो, हाँ, हाँ। त 10,000 महूँ धर के लाओ। हाँ, ठीक करे भैया। 10 10 20 हो गे, हाँ। अउ 20 20 40,000 हो जाही। हाँ। अतना म हमर मन के सुनता सलाह हो गए। एक नंबर के धंधा पानी करबो। हाँ, तब। गिने नहीं लगे ना? नहीं लगा गने ला। अरे पैसा के जात हे दादा, गिन लेथन। गन ले, गन ले, सुन बेटा। है, 20 है। हाँ। ये दे हमरो 10,000। ये दे। 10,000 आप रुक, एक एक करके दो भाई, एक एक हाँ, हाँ, हाँ। ये दे। पैसा के जात हे, हाँ, हाँ, गिने गाने लगथे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। है, है, है। हाँ, ये दे भैया। 10,000 हाँ, तोरो है ना? 10,000 है। कहीं एक आठ हफ्ता हो, वही तो मोला दे दे रे भैया। ओकर पौवा पिए बा? हाँ। रुक तो जी, पैसा के जात हे, कहीं बीच में दारू पानी मत लाए करो यार। अरे तू ही मन करो साले ने सब। अरे, पैसा अलमारी में रहिस हे। अब मैं धरे हूँ, रेंग दे हूँ। कहीं एक आध हफ्ता हो गने नहीं है का? ये दारू पानी वाली बात में मत करे करो दादा, एक तो पहली घांव धंधा पानी करत हन। पैसा कौड़ी जात के समय लफ लिप, लफ लिप लेथो ना, नित नहीं रखन यार, तोला दा तोर पैसा ला। अरे नहीं। धर, धर, धर। अरे देख। पैसा गिनती करन तेन तन बोल लू जी। कमिटी का आदमी है। हाँ, 40,000 हो गे। 40,000। अब पैसा तो हो गे 40,000, है ना? हाँ। अब तालाब ला लेत हों मैं, हाँ, 3 साल बर लेत हों। हाँ, हाँ। त 10,000 रुपया कहत रहिस भाई, त बर्मन ला मैं पूछ डरे हूँ गा। पूछ डरे ना? पूछ डरे हूँ त 10,000 ओकर, अउ तालाब के दूँ 10,000, अउ 30,000 के बीज लाके तालाब में छींट ले ले, चल ठीक। त चौकीदारी पहली कोन करही? अब भैया। ले न, मही शुरू कर दूँ भाई, वो का हे जी? पहला ते। मही करना शुरू में। अउ दूसरा? दूसरा में फिर मैं कर दूँ। ये तो भैया कर दूँ कि कहा था, तीसरा मैं हो जाता हूँ। चौथा मैं हो जाता हूँ। चौथा ते हो जाओ। है ना? त सुनो भाई, हाँ। अब बीज लाए बर मोला कहाँ जाए लगही? सनिचरी जाए लगही। सनिचरी। हाँ, ये भैया में तो गाड़ी है। हमन दोनों कोई चल देथन गाड़ी में। अब तुमन एकन बुजुर्ग नहीं हो गे हो गा, है ना भाई? तुमन ला गाड़ी मोटर चलाए बर नहीं, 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 नहीं। समय लग जाथे। त हमन दोनों झन ला के छींट देथन, अउ वही डाहन 10,000 बर्मन के तालाब के भी पैसा पटा देबो। दे दे भाई। चलो ठीक है। बोले वाली काम मत रहे। ले तो हमन दोनों झन निकलत हन। चल रे भाई। हाँ। ये पैसा रुपया ठीक है। नहीं, आज ही। आज ही ना? आज ही। ले। देख भैया, गिराबे उराबे मत। हाँ, हाँ। हाँ। अरे, कैसे करथा तुमन रे? चल, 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 ऊपर में चल, ऊपर में। अरे, कुछ नहीं, अरे, कुछ नहीं, वो नहीं चला, चल, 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 ऊपर में चल। हाँ? अरे यार, ये दे, अतेक टाइम हो गे, ढोल ढोल इंतजार अरे, जय राम, जय राम। हाँ, जय राम भैया, अभीचे मोला जाले, वो दे लइका मन आ रहिस हे। हाँ, हाँ। वो दे भगाए हंव। ऐसे का? त? अरे चल बइठ जा। हाँ। अब महूँ, अब कैसे सुन ना, हाँ। इतिक बात ला छोड़ तो। हाँ। अब साइज ह कुछ बाढ़त हे मछरी का? अरे, मोर हिसाब से तो मतलब जान ले किलो भर ऊपर हो गे। हाँ? हाँ, ये जब इच्चे मैं देखे हंव ना। हाँ, हाँ। तो 1 किलो ऊपरे मतलब बने दिखत हे यहाँ पर। ऐसे का? हाँ। हाइब्रिड है ना? माले उसले ला, हाँ, साले ला। हाँ, हाँ। और सब ठीक ठाक है ना? सब ठीक ठाक है, लेकिन बिल्कुल चौकीदारी ईमानदारी के साथ में पूरा देख रेख तो करत हस ना? मोर राज में देख भाई, कुछ चीज नहीं होए अब। हाँ, वही चीज है ना? वही चीज साफ साफ बतात हूँ। हाँ। काबर अब मछरी बाढ़थे ना, हाँ। तो चोर ढोर तक बाढ़ जाथे। नहीं, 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 मोर राज ना, वो जो आ रहिस तेनो मतलब जो चिल्लाए हंव, हाँ, हाँ। वो जो खड़बड़ौहन भागिस हे। चलो, बहुत बढ़िया करेस। लेकिन चाहे लेट में आए भाई। अब कैसे करबे गा, ये दा महूँ थोड़ा काम रहिस हे, घर तरफ थोड़ा काम बूता में फंस गे रहेंव। एक झन मेर कहि परे रहे, मतलब जाने फलाना टाइम म आवत हंव कहिके। हाँ, हाँ। तब वो टाइम ला निकाल दे। ले, ले ना, चल भाई निकल। हैं? अरे तो मैं ड्यूटी में आ गया, हाँ, देख रेख अब देख भैया, ये मेर मोर अपन चारों मुड़ा देख ले रही है जे। हाँ, अब कोई चीज मतलब मोर रहत ले कोई परेशानी नहीं होए। अच्छा, अच्छा, है ना? अच्छा, अच्छा, ठीक, अब पहला एकता संभालबे। हाँ, चल, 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 ठीक है, वो दे, देख, वो दे, वो दे, वो दे, वो दे। अरे, अरे दादा रे, माँ कसम। हवे नहीं। अरे सर, फुल साइज अब 1.5 किलो लगत का। है ना? हाइब्रिड है, हाइब्रिड। वो दे, वो दे, वो दे, वो दे, वो दे। है नहीं? अरे, अब देखबे भैया, अब टाइम बढ़िया। बिल्कुल, मछली बढ़ के, हाँ। मछली बढ़ के देख रेख करे के जवाबदारी हम चारों के। हाँ। चारों मिलजुल के करबो, हाँ। काबर चोर ढोर के ठिकाना नहीं है। हाँ, हाँ। अउ साले कोई मारत, कोई पकड़ डरे, हाँ। घूंसा भर देबो कर। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। साले। हाँ। ले, ले, चल। मैं निकला? हाँ, चल निकल। है ना? हाँ। हाँ, अपन देखबे भैया आप। हाँ, हाँ, चल, मैं देख रेख ला करत हूँ। चल गा, दिन मान तो कोई ओतिक ज्यादा हेडेक नहीं रहे, वो राते कुन थोड़ा परेशानी होथे। अब काज करहूँ, घर डहन भी चल देथों, एक आध कन आराम करहूँ। अब दिन मान के डर वर ज्यादा नहीं रहे, मैं रातेच किन के रहिथे। हाँ, अब रखना जरूरी है भाई। चल घर डहन निकलत हन दे। अरे, मैं कहाँ गे रहेंव? हाँ? अरे पगली, मैं तालाब रखे ल गे रहेंव। ऐसे का? त गा मछरी काबर बीज बीज नहीं डाले हन? हाँ। अब चोर ढोर के कारण थोड़ा चौकीदारी करना बहुत जरूरी हो जाथे ना। ऐसे का काम है, काय पूछत हस वो? महूँ जावत रहेंव तालाब। हाँ। मैं सुने हंव, मछरी तुमन डाले हव बीज, अच्छा बड़े बड़े हो गए हे, 2-2 3-3 किलो के। एको दिन काबर नहीं खवावत? ते देखेस मछरी ला, 1-1 2-2 किलो हो गए तेला। कपड़ा धो जाथंव, पानी लाबर जाथंव त नहीं देखूं। ऐसे का? त जी, हाँ, एको हाँ। दिन खवा देते कहत रहे जी। एको दिन खवा देते? हाँ, मछरी अब यार हमारे बड़े नहीं पगली, तैं बोलबे मछरी खवा अउ मैं नहीं खवा सकूं, ये कोई बात है? अरे पगली, ते जब बोल, ते जब बोल खाऊं तोर इच्छा लगथे ना, हाँ। ते मोला भर टच करे कर। अरे पैसा कौड़ी नहीं लग रे रानी, ते जब कहिबे तो अब्बड़ बड़ पीस निकाल दूं। हाँ, लेकिन एक बात है भाई। कैसे? का हे, अभी दिन मान सबके नजर ह पड़त रहिथे मछरी कोतरी में। नहवइया, धोवइया, बइला भइसा, चरवाहा, छेरी मेरी पठरू वाले मन सब तरिया में मार बोजाए रहिथे। हाँ, त सुन ना, हाँ। मैं रात कुन मारहूँ मछरी, हाँ कहत रहा, काबर कि मोर ड्यूटी हे ना, रात कुन मारहूँ मछरी, अउ ते बिहनिया पहाती, हाँ, सुबह सुबह एकदम। एकदम सबेरे सबेरे आबे, तो जतना कन लेगना हे, तोर साग बर सौंक भर खाए के इच्छा हे ना, ते सौंक भर खा सकथस रे मोर जानू। सही में? सही में? हाँ, तो सुबह मैं हाँ एकदम भिनसार, हाँ। हाँ, ठीक है? ठीक है। हले तो महूँ जात हँव। हाँ, चल, हले, ठीक है। हाँ। हाँ। अरे यार, बिहनिया बिहनिया पहाती आहूँ कहिके रिहिसे, आधा एक घंटा हो गे, अभी तक ले ओकर नजरे नहीं दिखत रे भैया। कोन जनी मोर बुद्धू उद्धू त नहीं बना दिस होही यार, समझ नहीं आथे, कइसे नहीं आथे। ढोल ढोल। अरे जानू। जानू। अरे सुन तो पगली। हाँ। ये अतिक लेट कइसे आज, एकर ले थोड़ा पहाती आ रहिते। थोड़कन लेट हो गे रिहिसे, आवत रहे हों तो। अब सुन पगली। हाँ। ते कल बोले रहे ना। हाँ जी। मैं बिल्कुल रात को मार के रखे हूँ पगली, सही में? लाहूँ। हाँ। हाँ, देहूँ का? हाँ। हैं? हाँ। देहूँ का? सुन ना। ओए। भारी मया मया लागत हे। अरे, त कइसे करबे? मया मया लगत हे, बहुत मया मया लगत रे पगली। नहीं, ये मया शब्द ल आज मत डालबो, बेकार लगत हे। मंगलवार हे ना, ये सब चीज नहीं हुआ है। कहने का मतलब, और सुन ना। हाँ। आना, आना, घर डाहन, आना, आना। आना, इति आना, इति आना। देख के कोई देखे दुखाए मत, चुपचाप धर के लेगबे। कोई रस्ता बाट में कोई मिल जाही ने काय करके, त गहूं पिसाय ल गे रहेंव। एला दिखाबे भर मत। अउ धरे अच्छा से धरा। ले, ले, धरे रह, ले जा। I love you. I love you too ना। जा तू, ठीक? हाँ। कल के मछली सब्जी इतना मिठात रिहिसे ददा, आज फेर ढोल ढोल ला फोन लगाहाँ, अब बुलाहाँ, अब मांगहाँ। आज तो 8-10 किलो मंगाहाँ आज। रुक तो लगात हँव, कहाँ हे? हेलो। हेलो। कहाँ जी? अरे पगली, मैं तो ये तालाब में ड्यूटी करत हूँ। सही मा? सच में? महूँ तरियच पार मा हँव, दे पेड़ में रे, आ ना। आय? आ ना। कहाँ हे और पगली? पेड़ में रहा ना, बैठे हँव। ऐसे का? हाँ, बहुत याद आत हे। ऐसे का? हाँ, चल, मैं तुरंत आत हूँ पगली, हाँ? जल्दी आ। हाँ, हाँ, वो बड़ झाड़ कर हस ना? हाँ, हाँ, जल्दी। बस, बस, चुपचाप रह, मैं आतेच हूँ, आय? हाँ, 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 ले जल्दी आ। अरे, कते करे यार, कहाँ हो? हाँ? अरे, कैसे नहीं दिखत हे यार? अरे, कते करे? अरे, कहाँ हे यार? जानू। दादा, अभी आवत हस? अरे पगली, ते बुला हस एकदम ना, पल्ला भागत दौड़ते दौड़ते आवत हँव पगली। सही मा? सुन ना पगली। हाँ। सुन ना। सुना ना। ते काबर बुला हस पगली? मतलब काबर बुलाए हँव बतावा? हाँ। पता नहीं, बहुत याद आत रहिसे तोर, एकदम खाना पीना भी खिलात नहीं, एकदम धुकुर धुकुर लागत हे। मैं का बताऊँ ढोल ढोल, मया वया हो गे तैसे लागत। सही में? हाँ। सुन ना पगली, ते गलत समझ जाबे। नहीं समझ। मोला आज रात भर नींद नहीं आए। सही में? माँ कसम, टुकुर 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 टुकुर, बोक बोक बोक, तोरे सुरता हे वो, तुही ला देखत हों, ऐसे काबा भर पोटार के पकड़े हों अउ चुम्मा लेत हों कि तोर सुरता आत रहिसे। सही में? हाँ। रियल में कि सपना देखत रहो? अरे सपना नहीं, अरे जागत सोचत रहत। जागत जागत सोचत रहे हों, मन में इसने लगे पोटार के धरे हों तोला, एकदम ऐसे ऐसे करत हों कि कहत रहे हों पगली। ए दादा। अउ सुना ना, का बात हे पगली? सुन ना। ओए। लेकिन कैसे रहासिच नहीं आथे ढोल ढोल तोर बगैर मोला। मोर बिना? हाँ। याद बहुत आथे। बहुत याद आथे। तोरो मोला बहुत याद आथे जानू। ऐसे का? अब बोलना का कहना चाहत हस? कल तोर मछली दे रहे ना। हाँ। एकदम टेस्टी मिठाइस हे, इतना मस्त, पूरा घर भर खाएन, एक नंबर मछली, सही मतलब। ये हमर तरिया के मछली दे रहे होते काली। एकदम मस्त। एकदम स्वाद रहिसे। एकदम। अब एक नंबर लगिस होही। हाँ, तो सुन ना। हाँ। आज मैं कहत रहेंव शाम कन 8-10 किलो दे देते त नहीं बनतिस, घर में मेहमान आए हे जी। तुंहर घर मेहमान आए? हाँ। 8-10 किलो? हाँ, दे देते त। पगली, ते 15-20 किलो लेग ना, मैं तो बैठे हँव, मोर रहत ले तोला का चिंता हे पगली? सही मा? अरे 8-10 किलो कहिथस, मैं 15-20 किलो दे दूहूँ। ये त दे देते त जी शाम का। त सुन ना, हाँ। ते बिहनिया लाबे सबेरे सबेरे पहाती पहाती, हाँ। है नी, मैं बोरा वोरा में मस्त बोरी में सील के चुपचाप रख दूहूँ, धरबे अउ चुपचाप ते ला लेबे। जोन कल जो आ एकदम सुबेरे सुबेरे भिनसरा उसने वाला? हाँ। हाँ। मैं तोर इंतजार करहूँ, आय। हाँ। टाटा। टाटा, बाय। बाय। Love you. ये साले मोर मोहब्बत प्यार के कारण, आय, मैं रात भर मोला नींद नइ आ सकिस। काबर साग ला देना ते खाइस, अउ सौंप लग गे, अउ महूँ सौंप लग गे। तोर कारण पगली, मैं अतिक में बिजी रहूँ, ते मैं आज रात भर मछरी मारहूँ। काबर सबेरे कुन पहाती तोला देना हे। इही ल कहिथे सच्चा प्यार। चल रे ददा, अपन बनौकी ल बना लेथों। चल दई, आज जात हँव, बढ़िया ढोल ढोल हवय धन नइ हे, कल तो दे दे रहिस हे, आज तो 8-10 किलो मांगे हँव, पता नहीं मारे धन नइ मारे हे। चल जावँव देखँव। मोर जानू आतेच होही, आ जातिस जल्दी से, माल ला ले जातिस त बने बन जातिस, कोई आय वाय मत, लफड़ा हो जाही नहीं साले, कोई आ वा जाथे बैठइया उठइया ते। ढोल ढोल। अरे जानू, I love you. I love you too. अरे पगली, आज भी तोर इंतजार करत रहे हँव। सही मा? अरे पूरा ये तो क्रेट में ना पूरा तोप ढाक के रखे, 15 किलो हे मछली। सही मा? सही मा। बने करे जी। अब मैं तोला लेगही कहिके, सगा सोगर आहे कहिके केहेस ना, हाँ। सौंप में वो, हाँ। मैं एकदम पूरा जिंदा जिंदा हे, यहाँ बड़ बड़ साइज हे पूरा। ये सुन ना, एक बात कहना रहिस हे। हाँ, का ना तो जी। आज का हे, बुधवार हे। हाँ। चल न थोड़ा पकड़ के। नहीं, नहीं बने जी, मोला जल्दी जाना हे, जल्दी जा। हाँ, घर में अतना झन मेहमान जाना तो हे। अरे, दिल ला तोड़ देस यार। दिल ला तोड़े वाले बात नहीं हे भाई। त एक आध दिन मिल लेबो। हाँ, ले, ठीक हे, है ना? चल ना, पगली, थोड़ा ऐसे देख के भाई, पोह पे आए। मम्मी। रहा ना। इतना गरू हवा के धक्कन मार। चिल्ला मत, चिल्ला मत। देख, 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 बराबर धरे, बराबर धरे। हाँ। I love you जानू। हाँ, हाँ, I love you too. इतने को जान। चल, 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 जल्दी निकल। हाँ, ले जा। माँ कसम, आज बुधवार रहिस हे, आज मजा आ जाही कहिके सोचत रहे हँव, लेकिन मेहमान आ गे, तेकर सेती रे, चल अगले दिन बन जाही। चल एक आध घंटा आराम कर लेथँव। मछली तो बड़े बड़े होगे कि कहत रहे, हाँ, है ना? हाँ। तो चल ना, कुछ दिन मन तो लालच तो लगत खाए पिए के मछली के। हाँ। थोड़ा मार लेथन गा। हाँ, हाँ। ढोल, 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 हाँ। चलो, है ना? मंडियो पहुंचा देबो, तो मंडियो पहुंचा देबो, तो का? काय, धीरे धीरे वाला वसूली करबो ना, त पैसा हमरो मन ला वसूली हो जाही। अब 10-10 हजार रुपया दे नहीं, हाँ। खाए के खाब हो जाही। हाँ। ब्याज के पैसा हे सब। पैसा, पैसा भी अपन मिल जाए। अब मोर मन थोड़ा घुट घुट खाथे भाई। हाँ। हाँ, हाथ गोड़ सब खजवाथे कइसे? हाँ। तो मोला लगथे वो ढोल ढोल तो एती ओती तो नइ करत होही वो ह। काहे पानी तक ह ना थोड़ा कन अइसे खजमदार जुनवाए। अब जइसे जाली निकाले रहिथे तो वो घोंघी उंघी मन, हाँ। वो पार म तक रहय। अरे। तो बिना जाली के कइसे घोंघी ह पार होही? है नी? हाँ, तो मोर मन ह ना थोड़ा घुट घुट खाथे भाई वो ढोल ढोल ऊपर यार। चलो ना, ओकरे से बात कर हाँ। बात करो, चलो। चलो ना, सामने सामने कर लेबो। हाँ, हाँ। अरे, ए, ए बतिया। हाँ। भैंसे निकाल। हाँ भैया, ढोल ढोल। भैंसे निकाल, भैंसे निकाल, भैंसे निकाल कहिथे हूँ ना। एक तो मछरी बड़े बड़े बाढ़ गे, सब ला खावा दी। चल निकाल भाई, निकाल। आ भैया, ढोल ढोल, जय राम गो। जय राम गा, जय राम गा। अरे जय राम भैया, जय राम। बने चलत हे डिप्टी? हाँ, अब डिप्टी चलत हे, आज 3-4 दिन हो गे। हाँ। अउ वही 3-4 दिन सुन ना भैया, हाँ। अउ 3-4 दिन अउ बचे ड्यूटी करे, तहन का सब शिफ्ट शिफ्ट हाँ, तो हाँ, बंधा हे। हाँ। एक हफ्ता तोर, एक हफ्ता तोर, एक हफ्ता मोर। आज 3 दिन हो गे। तो मैं आ रहे हँव सलाह ले बर अउ। अब ये तीनों सलाह तो हो गे हमार। अरे काय बात हे तेला मिलजुल के बताओ ना भाई। अब का हे, 5-6 महीना हो गे हे। 5-6 महीना हो गे। है नहीं? हाँ। तो बने हो गे तो मछरी हे अब। हाँ। तो निकाले के मन हे, मतलब जान ले। नहीं, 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 नहीं। अब अतेक बड़ बड़ तको देखिए, मछली हमन। अरे दादा, अभी मछरी हे, अभी बन्नौक हे। ये दे, एकर ले जादा नहीं हुआ। यार, मैं रोज के नहाए ला आथँव तो बने देखथँव तो उड़त। अरे दादा। कंकीर वाला चावल धोथे। अरे, 100 ठन मछरी में एक दू ठन कोई बड़े बड़े हो गे होही, त हम तो घाटा खा जाबो। अरे, सब ला साइज के होन देव। अभी 2-4 महीना अउ थोड़ा से बढ़न दे, मोटावन दे। अरे तो नहीं, तो छोटे छोटे ढील देबो, अब बड़े बड़े हवे। नहीं, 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 मंडी लेगबो ना, ट्रक लीलैंड उलैंड मंगाबो, ट्रैक्टर मैक्टर में भर के लेगबो, तब थोड़ा पैसा रकम ह दिखी। कस गा जोहित भैया, कस का घुंघू घुंघू माढ़े हे कहिके, का मछरी उछरी मारत हे कहिके? नहीं, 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 साले कुकर मैं ऐसे तैसे कर दूँ, मैं मिलखे तक नहीं मारों, जब मोर नजर ह चारों डहर रहिथे त। नहीं, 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 कोई नहीं मारे मछरी ला। पूरा छानबीन करत गाँव के तो पूरा तालाब ला। नहीं, गलत है, गलत है, मैं तो साले धर के बांगी बांगी चीर दूँ। कोई साले तालाब में घुस के बता दे भला, मोर रहत ले, कोई मछरी धरे भला। जोहित भैया तो इसने कहा। गलत है, गलत है, सब। उतनी कुड़ाए, उतनी कुड़ाए। पचरी में वो दिन मतलब जाने वो ऐसे सगला रहा है घोंघी, हाँ। दिन कामा के, कदे? वो सब कचरा उचरा, घोंघी उंगी मन। अरे दादा, वो झेलार, पानी के झेलार ना, हाँ। झेलार जे तहन मारथे नहीं, हाँ। तो घोंघी मन हा लपट जाथे। ऐसे। ऐसे बात है तो मोरे मतलब धोखा खा के नजर। अरे अभी देखे कहाँ हो? हाँ। जब मछरी निकलही ना, हाँ। तो एक लीलैंड भी कम पड़ जाही। ले ठीक है, अउ मंगाए लग जाही। ले तो चल ठीक है, ले ठीक है, फिर एक आध महीना अउ देख ले। हाँ, हाँ। अब हम तो मन विचार करके आ रहे हैं कि मतलब थोड़ मुत निकाल दे। नहीं, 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 अभी रख लो, 2-4 महीने रख लो मछली भाई। ले ठीक है, तोरो बात मान लेते, तू समिति के आदमी है। हाँ, हाँ। है नहीं? ले चल, ठीक है। हाँ। ये दादा, बहुत गलती कर परेंव भगवान। ये साले घोंघी ला, मोला मछली ला जब मारेंव ना, तब पानी में झेलार के अंदर कर देना रहिस हे। ये सुध ला भुला गेंव। अउ मोर का दिमाग अच्छा आगे, ये साले हवा गरेन में लोर दे कहिके। समझ गे भैया, बचेंव भगवान। चल, ये समय ना पूरा फुल दिमाग से काम करहूँ। ये मन कहाँ मोर पाल ल पाही, अल्लू खल्लू मन ह। आजो बुलाए हे टूरी ह, आज कुछ नी कुछ बात जरूर हे, आज तो स्पेशल हे, हैं? चल, चलना चाहिए। साले गोड़ हाथ एकदम सुस्ती लगत हे, रात भर सोए नी हों यार, नींद नींद असन लगत हे। अउ यही तो आय, मछरी कोतरी रखत रहो तो रात लगे न दिन लगे, चौकीदारी भाई, चौकीदारी करना हे। रहा तो 2-4 दिन हो गए यार, साले बातचीत भी नहीं करत हे, अउ मेहमान भी आहे किथे, रहा थोड़ा फोन आज पहली घाम लगात हों, बतलाए नहीं हों, धीरे से लगाहूँ, कोई उठा लेतिस ते अच्छा बन जातिस। हेलो। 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 हाँ जी, ढोल ढोल। हेलो, कैसे हो जी? का बताओ जी, भारी तबियत खराब है मोर। आय? तबियत खराब हो गई ढोल ढोल। तबियत खराब है? हाँ जी। अरे तो घर में तोर एको झन हॉस्पिटल पहुँचइया नहीं है, हॉस्पिटल चल देते, इंजेक्शन दवाई दारू ले दे देते डॉक्टर ह। हवय अम्मा बाबू मन, लेकिन काम में बिजी है, तो घर में मैं अकेला दे सोए हाँ। तो बहुत जोर से तबियत खराब है का? हाँ, बने तबियत खराब हो गई जी। तो कुछ हेल्प मदद वदद चाहिए का तोला? सुन ना, हाँ, आय? पैसा वैसा तो होही नहीं। हाँ। तो 40-50 किलो असन मछरी ला मार के दे देते कहत रहे जी। तो मछरी कैसे करबे? मछरी ला कैसे करहूँ जी? अब तहूँ नहीं बेचत हा, तो तोरो मेर पैसा कौड़ी नहीं हो हा। सही बात है। तो मही छना बेच के इलाज पानी ला करवा ले, तो ऐसे कहत हा जी। अच्छा, मछरी बेच के इलाज पानी करवा लेतेंव कहिथस, हाँ। तो 40-50 हजार रुपया हो जाही कहिथस। हाँ जी, हाँ, हाँ, ये बात सही बोलेस, हाँ। ये बात सही बोलेस, ते ओकर ते फिकरे मत कर, मैं तोला ना जतना कन मछरी कहाथस नहीं, ओतना कन मछरी दे देथों, हाँ, ओला बेच भांज लेबे, अउ ते बराबर इलाज पानी करवा लेबे, आय? हाँ जी, ते टेंशन मत रह, ते आ जाबे कतना समय, उस सुबह पहाती ओतना जान बनथे ना। हाँ, ठीक है ना, तो दिन मान नहीं ना, रात कुन नहीं, त ते आई जाबे, आय? हाँ, हाँ। अच्छा, ठीक, ओके। ओके, bye. I love you. I love you too, जानू, जानू। चल यार, मछरी ला तो मारे बर 40-50 किलो मार डरे हों, लेकिन अतना कन मच्छी ला मोर जानू तो लेग नहीं सकी। वो रद्दा बाट में आत होही त आधा बीच तक के मिही हेल्प कर देथों। चल रे दादा, मिही बोह के थोड़ा चल देथों। कोन जाने कैसे लगही ते। अरे पगली, अत्ते लेट लगा दे। ए, चल, बोह ना। इतना कस ला सक जाहूँ? दादा रे, मम्मी। ए, देख, देख, देख। सक जाहूँ इतना कस ला? ले, जल्दी जा। हाँ। एल बेच भांज लेबे, हाँ। अउ इलाज पानी बराबर करा लेबे। हाँ, ठीक। अउ ते ना 2 घंटा बाद आबे ना। हाँ, ले। थोड़ा काम है ना। ले, ले, देखा। हाँ, ले। I love you. हाँ, I love you. चला। अच्छा, अच्छा। आ गे भैया। हाँ, सुन ना, हाँ। जाली वाला मन आ गे गा। हम मछरी उछरी मारबो कहत हन। हाँ। है ना? हाँ। चल तो ढोलढोल भैया, पता नहीं वो जाबो बोला है। हाँ, हाँ, है ना? वो समिति के आदमी हे। या, कैसे गा ढोलढोल भैया? नहीं गो। ए, ढोलढोल। अरे, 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 अरे। अरे, ये कि हमारे वो गाड़ी वाले आ गए हैं। अरे, बैठो तो, बैठो तो, हाँ। बैठो तो, का बात है, कैसे ना? मैं ये कहत रहेंव, जाली वाला मन आ गए। हाँ। अब जाल भाई, मछली तो मारना भी जरूरी है ना, पैसा कौड़ी भी नहीं है, और हम भजाना पैसा वो बेच के। जाली वाले मन आ गे, मछली मारे ये मन। हाँ, गाड़ी उड़ी सब लेके आ गए। साले ल कैसे करूं, 2 घंटा बाद तो जानू तक बुला डरे हों, कहीं ओखी कर देंव का? हाँ, हाँ, तो सही म आ गे हे। हाँ। सुन ना भाई, हाँ। मोर अभी थोड़ा हिम्मत नहीं होत हे। हाँ। का हे, पतला दस्त मरत हों। 3-4 दिन हो गए, सुई पानी, दवाई दारू भी कर डरे हों। ये का जानू कहत रहे भाई? अरे जानू नहीं कहत गा, हाँ। अब गहरा नींद में सोए रहे हों। हाँ, अच्छा। अब तुमन जगाए हो, हाँ, हाँ। त एकदम जल्दी जगा देव, सोन बसन नहीं देव के, हाँ। जागो, जागो, ऐसे कहिके, हाँ। ये चीज ला कहत रहे हों। तो चल ना, वो तरिया मतलब जहाँ ले वो मछली निकालबो कि हम सब है नहीं, ते अपन आए हैं। सुन ना, हाँ। ये मोर तबीयत खराब के कारण, पतला दस्ता कारण मैं आ जा नहीं सकूं। हाँ। भले मैं, हाँ, फोन करके, हाँ। एक ठन नहीं, हाँ। दू ठन लीलैंड ला भेज देथों भाई। हाँ। फोन करके मछली ला मार्केटिंग वार्केटिंग करके बेच भाज के आ जाहूं। हाँ, लेकिन हाँ, हाँ। मोर नहीं जमत हे। ओ देख, हाँ। साले फेर गुर्रात हे, पेट गुरकुर गुरकुर नहीं, तो गाड़ी आ गए हे। हाँ? फिर हमन अपन जात हन। हाँ, बेच भांज डालो। जैसे बिल उल बनवा के ना, तो सामने में ला दो भाई। तुहर ऊपर भैया, गांव घर के आदमी, हाँ। तुहर ऊपर विश्वास नहीं करूँ, काकर ऊपर करूँ भाई? कतना केजी वेजी बराबर देखा, हाँ, तू। हाँ, हाँ। आजकल कांटा मार देथे नीचे तरफ ना, हाँ। 40-50 किलो के बट ला उठा देथे। नहीं, हम ऐसे झांक के देख लेबो। चुम्बक लगे रहिथे। हाँ, हम झांक के देख लेबो। गाड़ी में लोड करके जाओ, जाओ, ले जाओ। अच्छा, ठीक है, हाँ। ले, ठीक है भैया। हाँ, ठीक है, ले। मैं आराम कर। हाँ, दवाई बूटी बढ़िया करवाए है। नहीं, हाँ, हाँ, चलत, चलत हे, चलत हे। चलो, ठीक है। हाँ, ले, ठीक है। हाँ, हाँ। हाँ, दवाई पानी खा भाई, तबीयत ठीक रही। हाँ, हाँ। हाँ। जाली मार दे रहे। हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ। तो कतेकन मिलिस गा? हाँ, तो तेल भाव मारे रहे, कुछ मछली दू ठी मिले हे। दू ठी बस? हाँ, दो बार में घूम घूम के मारे हन गा। हाँ। हाँ, मछली निकलबे नहीं करे, दू ठी नान नान निकलिस हे। तो होगा, तो हमन तो बने मतलब 40,000 के बिल डाले हन मगा। बने हो गे रिहिस गा, तते जबर जबर गम्मा तो सुनू हो, संझा बिहान नहाए लात हो, तालाब में। एक आदमी तो छोटे छोटे पता चलिस। अब कैसे ते दुए ठे भर निकले, हाँ। कि ये कैसे बात होई रे भाई? दू तीन घंटा घूम घूम के नहीं का भैया, ये मछली गई तो गई कहाँ? अब वो ढोल ढोल मतलब डिप्टी करत रहिस गा, अब मतलब जान ले, अब वो कहीं तो मतलब एती ओती नहीं कर दिस गा। हेरा फेरी हुई करे हो। हैं? और गए हन रे बलाए बर, तभे वो नहीं है। बहाना करे हो। हाँ? नहीं। तबीयत खराब है तो। तबीयत खराब है, पेंचिस होवत हे, फलाना होवत हे। चलो तो साले हम नहीं, वो दो चार डंडा ना ओला लगा के लेके बोला। चल, चल, नहीं तो हमार मछली 40,000 के कहाँ जाए? ढोल ढोल भैया, ए ढोल ढोल भैया। हाँ, मोला तो सुन्ना लगथे घर का। हैं? नहीं तो ढोल ढोल भैया। घर में रहिथे त आदमी वाला अलग रहिथे। कहाँ गए होगा? हैं? ए भाई, ढोल ढोल देखे का गा? ये घर के आदमी ढोल ढोल जानता ही नहीं का। वो तो दोस्ती बाड़ी कति गिस काका। हाँ। बाड़ी कति गिस? हाँ। कोन कोन रहिस मन? अकेला गया हवय। अकेला गए? हाँ। चल, बारी में देख ले, चल, चल। बारी में। चल जाबो। सुन ना रे पगली, हाँ। अउ त सुई पानी लगाए त अच्छा लगिस ते। हाँ, थोड़ा कन ठीक लागत हे जी। बहुत अच्छा लगिस हे। तभो ले इलाज पानी में कत्ती खर्चा हो गिस होही? नहीं, ज्यादा नहीं, तभो ले 10-15 हजार लगिस हवय। 10-15 हजार लगिस हे। हाँ। अउ सुन तो, अउ वो दिन मच्छी ला लेगे तेला मार्केट में, मोर काले लेगे तेला, हाँ। त बेच के ते इलाज पानी कराहूँ कहिके रहे, हाँ। पहट के नहीं आ रहे का पहाती, हाँ। त वो के हजार के होए रहिस मछरी का? नहीं, निदान में 40-50 हजार के बने रही। 40-50 हजार के होइस मछरी ह? हाँ जी, हाँ। गऊ। त फिर ज्यादा पैसा के इलाज पानी करवाए। अउ सुन ना, आज मछरी अउ मारत हे। मैं नहीं गया हूँ, तोर कारण नहीं गया हूँ पगली। सही में जी। आज अउ मारत हे मछरी। जत्तिक मोर बांटा के हिस्सा होही ना, वो हिस्सा तुहीच ला दूँ। माँ कसम। मछरी मारे बर तो मारत हे, अब एक हफ्ता ले तुहीच ला होगे लगातार देवई। हाँ जी। मोर ख्याल से आज कोई मछरी वछरी नहीं मिली। बस बे साले। ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे।